का हो आ गइल का। बिहार के आन बान शान ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो भैया गाना आइल बा। गाना बहुत ही ब्लास्ट बा, मार्केट में एकदम आग लगइल बा। होली के गाना हो, अगर भाई खेसारी लाल यादव को चाहत हो बोलू तो ई पेज के फॉलो जरूर करियो लोग, आ लाइक तो एकदम जरूर करियो लोग। भाई खेसारी लाल यादव के एकदम ब्लास्ट गाना आइल बा मार्केट में। के गाना बहुत बवाल बा, जौन गाना के लिखले बाड़न अखिलेश कश्यप और खेसारी लाल यादव के भैया जोड़ी देखते बड़ा लोग मार्केट में एकदम आग लगावेला। कोनो भी अखिलेश कश्यप हर जगह स्टेज शो पर खेसारी लाल यादव कहेलन कि अखिलेश कश्यप हमार जिंदगी में महाभारत करैले बड़न, बहुत युद्ध करैले। मतलब भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल यादव के अखिलेश कश्यप कितना गाना दिलन कि एकदम विवाद हो गई। उनका मतलब विवाद स्टार कहलन, खेसारी लाल यादव मजाक में कहलन कि अब का सीरियस कहलन। तो जौन गाना के म्यूजिक डायरेक्टर बन आर्य शर्मा। सबसे बड़ बात बा एकरा में, खास बात बा ई कि गाना के भैया लीड रोल में बाड़ी हीरोइन में काजल राघवानी। हाँ, काजल राघवानी। कैसे की काजल राघवानी और खेसारी लाल यादव में विवाद चलते रहे पहले। 4 साल के बाद खेसारी लाल यादव से एगो स्टेज शो में लौकली, लेकिन ओकरा बाद देखो तुरंत खेसारी लाल यादव भाई पूरा एकदम पीछे वाला दोस्त हो जना। एक्टिंग मतलब फिल्म बहुत दोनों जना के साथ में आई रहे। लेकिन ये जौन गाना बा में डांस की बड़ी काजल राघवानी खेसारी लाल यादव के साथ 4 साल के बाद आई बड़ी। अब एकदम जलावा भाई, एकदम उहे अदा उहे एक्टिंग एकदम और बेहतर हो गई ओकरा से पहले। गाना के बहुत ही मार्केट में चर्चा होता भाई।